बिहाव के बेरा म यात्री मन ला आवागमन बर भारी समस्या के सामना करे बर पड़थे। बिहाव म यात्री गाड़ी के संगे संग मालवाहक के घलो उपयोग बरात बर करे जाथे। पलारी के तीर अइसने बराती पिकअप वापिस आत बेरा दुर्घटना के शिकार होगे, जेमा लोगन मन ला गंभीर चोट आए हे। पलारी के तदान गांव ले बरात लेके वापिस अपन गांव मल्हार आवत बेरा पिकअप अनियंत्रित होके पलट गइस। दुर्घटना के कारण पिकअप ड्राइवर के शराब के नशा म वाहन चलाए माने जात हे। कहाँ ले आत रहा? ओ, का बोलथे, दतान। दतान। का करे गे रहा वहाँ? बारात में गए हैं ना। तो बारात से कहाँ जात रहा हो? मल्हार वापस घर। घर जात रहा? कतेक संख्या में बैठे रहा? 50 झन अइसे हैं। का गाड़ी, गाड़ी का नाम? Pickup, pickup. Pickup. 50 झन बैठे रहा? हाँ। कैसे पलटिस, का कारण है? ये दारू ज्यादा पीस ना। हाँ। दारू ज्यादा पीस तो का कंट्रोल नहीं कर पाइस, अचानक एक बैग मोड़ आ गई ना। हाँ। तो ब्रेक मारिस तो एकदम एक साइड हो गए। हाँ। एक साइड हो के समझ, वो पलट गए। तो एंगल थामे है, नहीं तो समझ गए इस काम से। हाँ। कतेक झन घायल है? मतलब पाँच छः आदमी है। गंभीर घायल? हाँ। और कहाँ ले गए ओला? ये लवन ले गए हैं। हॉस्पिटल के? अब लगे हुए तो माहौल चोट लगे है, बड़ दर्द करत है और दवाई खाए ल पड़ही। हाँ। ठीक। यहाँ थोड़ा उठा दे, तो बच गया भैया मैं। कहाँ के रहने वाला आप? मल्हार। ठीक, क्या नाम है आपके? मोहित कुमार केवट। शराब के नशा म होए के कारण ड्राइवर पिकअप म नियंत्रण नइ रख पाइस, जेकर ले लवन ले अहिल्दा के बीच अंधा मोड़ म पलट गइस। दुर्घटना के बेरा पिकअप म 40 ले 50 झन सवार रहिन, जेमा सात झन ला गंभीर चोट आए हे। दतान से आ रहे हैं। कहाँ गे रहो तुम? दतान गए रहे बारात। बारात गए रहे। मल्हार से दतान गए थे। हाँ। रिटर्न आ रहे थे दतान से मल्हार जाने के लिए। हाँ। तो ये कहाँ पे घटना घटी है? लवन। नाला है ना, नाला के मोड़ में के। लवन के। कैसे घटना घटी? का कारण घटना में? शराब पिया था शायद सर। कौन है? ड्राइवर साहब। हाँ, तो का होइस हे? वो बैलेंस संभाल नहीं पाया मोड़ान से। हाँ। तो एक साइड लोड के वजह से हाँ। पलट गया सर। हाँ। कई झन बैठे रहो ओमा? 50 आदमी। 50। कई झन ला चोट आए? वो छः सात झन। छः सात। कहाँ लेगे ओला? अस्पताल ले गए, ये है। घटना के बाद अफरा तफरी मच गइस। घायल मन ला इलाज बर तत्काल प्राथमिक स्वास्थ्य केंद्र लवन ले जाए गइस, जिहां घायल मन के इलाज करे जाथे। घटना लवन चौकी के अंतर्गत होए हे। पलारी ले डिजिटल रिपोर्टर जगजीवन नारंगे के रिपोर्ट।